राम राम भाई सारी भाणां ने, यूट्यूब फैमिली को, काकी ताइयां ने, छोटा बड़ा ने, सब ने राम राम मेरी तरफ तै। कैसे हो? उम्मीद करूँ अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मौज में होंगे। हम भी मौज में हैं। शाम का टाइम है, नए ब्लॉग में आपका वेलकम है। और मैं भैंस्यां का हरियो मिलावण लागी, चाट चूट ली इनने खा, इब काढूंगी दूध। हरियो मिला के भैंस्यां के, मिला के के, मैं ऊपर ए गेरया करूँ भी बट्ठल हरिया का, एको एको गेर दिया करूँ। और फिर दूध का टाइम हो रहा है इसका 6:15 शाम का टाइम में। और काढ लिया ही भाई मैं दूध, दूध तातो धर दियो है। शाम को दूध दूधिये ने दे दियो है। दूधिये ने के भाई, मेरी भाण और भाई मेरी सासू ही ले ली, इतनो ही हो है। और तातो कर दियो है भाई, आँच बाल दी है, तातो करण खातर धर दियो है। मतलब इतनो ही राखूँ हूँ, आँच छोटण दीजिए, एक चिम्मे ना उड़ जावा, हम खा ल्यां हाँ अर जमा ल्यां हाँ। और बिना दूध तातो कर्यो दूध मैं एक कोप रात खातर राख्या करूँ, मैं तातो करके कोन धरया करूँ फ्रिज में, क्योंकि मन्ने चाय अच्छी ना लागे भाई गरम करेड़े दूध की। पहली तो आदत कोन थी भाई, फ्रिज कोन थो जद। और मैं चाल पड़ी हूँ बिंदोला गेरने, खल भाई चाट रहंदा है दलियो उसमें, और बाजरो की रांध्या करां मी, तो बाजरा में बिंदोला, थोड़ा बिंदोला गेरया करूँ, क्योंकि मैं दूधिये ने द्यूँ जितने में बिंदोला ज़्यादा कोन गेरया करूँ, थोड़ो सा गेरया करूँ भाणो, क्योंकि के घी काढना अपन, घी काढना हो जब तो भाई अच्छा बल गेरते हैं। मैंने दूध तातो कर दियो और या देगची धर दी है भाई पाणी की, अर इब चाल पड़ी हूँ या खाट घालण ने बाहर ने। उड़ाणी भाई 6:15 हो रहा ही, 6:30 भी हो रहा होऊंगा, क्यों टाइम मैंने देख्या नहीं है। तो मैंने चारपाई काढ ली है अपनी, अबे हम तो खाट बोल्या करां, तो आ पर बैठ इब घाल के यार यो कूलर उरन चलावां, क्योंकि पसीनो आ रह्यो भाई। शाम इब हुमस भी बहुत कसूती हो है, और जै ते मैं थोड़ी देर बैठूंगी यार, बैठूं भी नहीं मैं, बैठ के यो पसीनो उतारूं, इतना मैं कपड़ा भाई धोया था, डेली धोऊं कपड़ा तो समटूंगी, मतलब वो है, मैं दोनों काम एक साथ हो जाएगा। सुप्रिया ने बोलूँ थी, बेटा थारा तो समट दियो, हैं, और मेरा तो मैं समट दूंगी भाई। बालकां के समझ में ना आ, मेरा बड़ा बड़ा कपड़ा ही भाई, तो ढंग तै समझ में ना आ बालकां के। तो दूसरा कमरा में तो भी मैं ल्यावण चली गई हूँ बालकां की ड्रेस ड्रेस, मैं हारा समटूंगी आज तो। मेरा दिमाग में आ री, मैं धो धो गेर दी हूँ खाट के ऊपर भूंडा लागे। तो बेबे काम में फुर्सत को लागे, तमन भी बेरो है कि भैंस भूस राखे है ना गामां में भाई, कसूतो काम हो, दोनों टेम तो भरोटी ल्याणी पड़े है, और एक गाऊ भी राखणी पड़े है, मींह म्याह आ जा, मतलब, तो मींह के आण के कारण में एक गाऊ भरोटी भाई राखणी पड़े, किते जाणू पड़ जा, मींह आ जा तो परेशान ना होए, अरे बिना वो कोनी होए। तो इब हामी समटण लाग गया हाँ कपड़ा। भी कपड़ा समट के मैं जाऊंगी, थोड़ो घास पाड़ के ल्याऊंगी भाई। और साथी साथी दोनों माँ बेटी समटण लाग रही हाँ कपड़ा हामी। और भाई सारा दिन काम में खत्म कोनी हो, सच्ची बताऊं, कोई न्यू कहे ने भाई सारा दिन मैं फोन देखी जाऊं, बेरो ने फिर भाई मेरे में निगाह रखे के लोग के बात से बेरो ने। और मैं तो वैसे फोन देखूं जिस भीतर है सो की देखूं। और तड़के साना तो भाई मेरी इतनी रेल बना है भाई, अकेलीपण रहगी, किम तो बालक भाई छोटा रह गया कोनी, एक आध दोस्तों काम का सारो लगावण मानड़ हो रहा ही। और भाई एक लुगाई ने यूट्यूब पर कसूती धमाल मचा राखी, भूंडा मुंह आली रे भाई, ठठेरी, छिपकली रे, एक लुगाई बस, एक लुगाई से इस देश में, और सारी ठठेरी, छिपकली रे, बेरा न के के बना दिया न तो। न्यू को बेरा न भाई गोश्त आला, गोश्त से के मुंह की, तू एक सोने की है और तो सब खराब से हैं। आंटी, आज ताईं मैं कोई खिलाफ कहीं का वीडियो नहीं बनाई है, पर ये बात बोलो है ना फौजियां की, फौजी फौज में और पाड़ोसी मौज में, या बात बहुत खटक री भैया म्हारे। मेरा कसूती टेंशन है इस बात की, क्योंकि गंदो आदमी कह सके है या बात, सही आदमी कदे भी नहीं कह सके। फौजी की बहू का के टेंशन कोनी हो, बाहर की ना हो, भीतर की नहीं हो, काम की नहीं हो, बालकां की नहीं हो, बीमार हो जाए तो कोई ले जानी कोनी। और तेरे बरगी का तो हजार भाज्या ले जानिया, ठीक से। और शिक्षा दे बहुत बढ़िया, बड़ी बन की चौड़ी हो की, थोथा मुंह करके, फो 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 करके, कि कोई तो न्यू कह दे है कि भाई, जिसका आदमी मर जाए तो बेबे तम ठाली ना बैठा करो, भैंस ना पाल लियो। ये बे, म्हान भी बेरो है, गामां में भैंस राख के बालकां को गुजारो करे हैं, अर भैंस पूंछड़ ताईं को छोड़े ना, आपको गोबर भी को लगा दे है, खा ले है। मन में आवे जिद्दे न्यू कहो भैंस पाल लियो, अर पाछे कई बार न्यू कह लाइव में, कोई का ठेका ले रखा है न्यार खोदना डोला के ऊपर। अरे तेरी स्टैंड है कोनी, कोई स्टैंड कोनी कि मैं बोल दे है कि भाई कोई किसा का खुद तू न्यू कह दे, मेरा तो परिवार सै गैल है, और हम मर रहे हैं सब कहीं। घर का आग लगावा तू, भुंडा मुँह वाली, कई घर उजाड़ दिया, गोश्त है मुँह वाली, वह आप तेरी धुन में चल हैं। हम भी तो आए बरगी बना, आ बरगी कोनी। गाम में बहुत दुखी लुगाई सै, जिसका आदमी ही सै वह भी दुखी है, ना सै वह भी दुखी सै। लुगाई जात दुखी हो रही सै। कहीं ना दर्द नहीं बता सके भाई, नारी जाति। और तू आड़ा ढंडोरा पिटन लाग रही सै, तू एक लुगाई सै और ठठेरी शिवकली बना दी। और कोई कहीं का परिवार, कोई कहीं का कोनी होंदा, और तेरा परिवार हो जाए फिर 2 मिनट में ही, और वो उनका घर का तू आग लगा दे है कि सच्ची बात, उल्टी फितूर बाड़ दे है मन में। क्यों कहीं का घर खोण लाग रही है तू, यूट्यूब की महारानी बन गई, के होगी? क्यों भाई, आ जान दो, बाढ़ आवन दो, तू फांसी करवा दे, बाढ़ आवन दे। कई दिन हो गया भाई, मैं या लुगाई तो डटे नहीं रही, नहीं डट रही। आंगली आ उठे न तो आंगली करेगी तो उल्टी भी दिवाओगी, सीधी सी बात है। फौजी ही ऊपर आंगली करी है तो उल्टी भी दे दे आंगली। तू आड़ा चुम्मा देंदी हांडे लाइवा में, और हम फौजी बुआ ने गलत बतावा। देख, काम करा दिन रात, सांस कोनी आ रही हो, पसीना में पसीना रही जा। फौजी की बू न्यू बने जाके देश की रक्षा करे, आड़ा अपना बालकां ने पाला है, भैंस्यां काम करे, खेती को भी करे है लुगाई सारी ढाल। और उनको कि मैं बोल दे, तन्ने मारया है मौज, तू फोना पर चुम्मा दे है तो कन्ना होड़ी तो बेरन के करे? म्हारा पर आंगली ठाण ते पहली पांच बार सोचिए, फौजियां की बुआ पर सोच समझ की बात करया कर। तू आड़े सेलिब्रिटी बननी है, हमान कोन चाहिए तेरी सेलिब्रिटी। तन्ने चढ़ाई है तो जनता गेर भी जाना सै। सोचा कि मैं सूं आड़े की महारानी मैं सूं, सही लुगाई, तेरा साथे को देने कि तेरी बातां सोच की तू तो ये बेरन के बन गई के ना। कई लुगाई ठठेरी बोले भी ना रही है, कई ना सिपकली बोली है। मन में आओ भाई बोल दे, तू एक के बन गई हाथी वर्गी शिकल की, समझ में ना आवे। शरीर किसो सही हो है, सिपकली कुण हो है, अर कुण ठठेरी हो है। तेरे वर्गी हूँ मैं ठठेरी भी। तू खुद ठठेरी है तो दूसरो भी ठठेरी लागे। तू दूसरिया पर आंगली ठा ने तो एक तो औरां कानी है, और न्यू देख ले तीन तेरे कानी भी सै और। बेफालतू की बात अच्छी ना लाग्या करे कहीं पर उंगली उठाण में। तू बने सेलिब्रिटी सै, कर तू काम, कहीं का घर उजाड़ा मत ना। ये विधवा लुगाइयां ने अपना बालक ना पालन दे रही तू कि चलो भाई या सेलिब्रिटी बन गई तो हम भी बन जावांगा। न्यू ना चल्या करे देश में। और भाई छोड़ ने, कीचड़ में भाठो मारांगा तो भाई छींटा लागेंगा, इस गंद ते बच के रह। और वह बिमल आंटी है, बिमल लाठर है, बहुत अच्छी बात बताऊँ हूँ, कोई सुने ने तो बहुत बढ़िया बात सै उनकी, ज्ञान में पल्ला माथा पकड़ा की सुने ने तो बहुत बढ़िया बात बताऊँ हूँ। बड़े बुढ़ा कन बैठ्या करो, और छोटा कन तो एक बात कह के दूसरी बार पलटा पाऊँ हूँ छोटनिया तो। आज ताईं मैं तो आप झूठ नहीं बोलूँ, मेरे तो बड़ी लुगाई कने बैठी हूँ मैं, ना कि छोटी कन बैठी हूँ, मेरे दायदू वाल कन भी नहीं बैठी हूँ। मेरी सोच है भाई, बड़ा कन बैठा किम तो सोचा, और छोटनिया कन तो सच बताऊँ, 2 मिनट में इन्ने की इन्ने, इन्ने की इन्ने, बस या बात हो है। और भाई, मन्ने पाड़ ली हो, पाड़न लाग रही हूँ घास, कुछ पाड़ ली और किम पाड़ा। हाँ भाई, या हमारी फौजी बुआ की जिंदगी, कोई किम्मे सोचा मौज मारा के मौज द्या के भाई, गंदी सोच की लुगाई न्यू ही बोल्या करें, हमारो किम्मे कोन बिगाड़ो। फौजियां की बुआ को कोसी किम बिगाड़े हो तो बता दियो। यो समाज न्यू ही रो रो छिक लेगो। और मैं तो न्यू कहूँ भाई, सबकी जिंदगी मैं न्यू सोचूँ हूँ भाई, सबका घर को अलग अलग रूल है, म्हारा घर को अलग रूल है, तीसरा को अलग है, सबको अलग अलग है भाई। म्हारा घर में तो मेरा काम करे बिना ना सरे और ना भाई सदा है। रोटी खाण ने कित्ता आऊंगी, वा तीन ख्या रोटी कोन दे देगी, चाट खड़्या आऊंगा। बालकां की फीस इतनी जोर की लागे है, बालक भी नहीं पढ़ा पावा। 6-12 महीना में वो फौजी दिखे है, हैं, साल में दो बार तीन बार आ जा, अब लुगाई का सहारा छोड़ के जा रहे हो। हाँ, लुगाई न्यू घोस घोस मार करे, आगली कोई न्यू सोचे, देख लुगाई म्हारे बारे में के सोचे सै। या ने हौसला बढ़ाणा चाहिए फौजियां की घरआलियां का। अर आड़े मनोबल डाउन करण लाग री सै, न्यू कह कह के। हमां नै बेरो है कि के बीते है, जिसका घरी आदमी ना होवे, घरी आदमी ना होवे, जिसका आदमी मर रह्या होवे, अच्छी तरह ज्ञान हो रह्यो है ना बातां को। उम्र तो पहली तावली ठोकर लाग रही म्हारे, न्यू सोचा कि भाई हम न्यू ही बका हाँ। बहुत सोच समझ के चाले है फौजी की बहू, एक डंग धरेगी ना, तू सोच के धरेगी। मैं तो भाई मेरी सोच के धरूँ हूँ, गलत कुण बोल जा बेरो कोनी। 2 टके की लुगाई, 2 टके को आदमी इज्जत ले ले, अर घर ते बाहर आदमी रहे ना, उन वा लुगाई बहुत सोच समझ के चाले है, अर बहुत समझ करके काम करे आपको घरी कि भाई जरूरत पड़े है। देख, मर्दां आलो काम तो मर्दां तो है, फिर भी मैं तो घणखरो न्यू सोच ल्यूँ, मैं कर ल्यूँ हूँ, कोशिश करया करूँ। अरे भाई ठीक सै, मैं इतनी वीडियो बना पाऊंगी और टाटा बाय बाय। और मेरी वीडियो अच्छी लगे तो लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना। नए बहन भाई जुड़े हैं और पाड़ ली हूँ घास। टाटा फिर।